लागे बाबा हो, ब्रह्मरसाची उकळी. वा रे वा। अनिल। हाव। भजन तपगो आब। तपेद आब। तपा या खपा आब। खरदडीर महाराज कच, येंदून मारू चु कच। मारू करो बापू। अरे वेंडो, तमेन भजन करेर म शिका जाऊं छु। हाव। आ? हाव र। आवडा आवडा लोक नवगेन तम बंबोळी ठुटकावेन हिंडरे छो। वा। अन लोकुन काई धोवो छो, स्वतार चंडी धोलो नी। कोण धोव? हम मुंगरी नाही धरायन कोनी आये महाराज। आहा। कबीरेर दी भजन बोलो म्हणजे जीवन तरगो काई? वा रे वा। 9 कोस रेगोच कलान वच डेरा। डेरा। 9 कोस रेगोच। वच डेरा। अरे, थांब रे बापू। म भजन मेलदेन चल जाऊ काई? तमार गामे पहिले लढाई चालू छ। एक माटी जन आयन येंदु दुचूच कला घात। मोपरनो विजय आप। काई किदे हम तमारे? बोले दे तो बोले दो। हम मोटो कानीन, हम मतदान मांगानी, हम निवडन, हम पडन जावचा। पण तम ज्ञानी छो, पण अभिमानी छो नी। वा रे वा वा वा। म फक्त चूकच काढो तो काई महाराज? चूक। तलीर तेल हातेप निकळेनी एक। अन जीवेन दी टांडरी छेनी। वा। पण अतरी वात लागणो काई ज्ञानी मनक्यार? छेनी। लोखंडेन अंगारेम नाके तो नवच। नवच। सोनो नवच जन भुरियार आकार आवच जन नाके मलच। शाबास। ईटच बांधलेन हिंडरी डोकरी मुंडेला। कोनी हिंडरी? सोनेर ईट। ही। तम ज्ञानी छो नी? हाव। पण अभिमानी का छो? का छो? मन ऊ केर छ, म तमार कती मांग, तम मारपेक्षा मोठे छो। वा। म तमार फक्त भजन सदारो। शाबास। तमेन क्रॉस कोनी कीदो। वा रे वा। आवडी काई रिसाई तमने? आ? हा। 9 कोस गाम रेगोच न वच डेरा। आहा। पांच पहाड़ मुट्ठी में भरा, नहीं धरतरी का आसरा, गंगे का लोट उगमी ले जा रहा। वाह। वहाँ खड़ी एक कन्याकुमारी, वो जोर से पुकारी, आहा। क्यों डरता मैं हूँ तेरी। शाबाश। वो अनंत युग का बुड्ढा, वो दिलगिर रहता सदा, कब मिलेगा ब्रह्मानंदा, कब होगा आनंदी आनंदा। या। अमरई के आम खट्टे, सबरी के बोर मिट्टे, हम दई दास के पट्टे, वो अनुभव लेके बैठे। वा रे वा। हमार गुरु उत्तम महाराजेर भजन छ। शाबास। पांच पहाड़ मुट्ठी में भरा, नहीं धरतरी का आसरा। वा रे वा। खाळिया हेट वेवतू सारी जग दिटो, पण पूर उगमेप जावतू कोण दिटो? वा। जेन कुंडलिनी शक्ती जागृत करतू आवच। शाबास। वोनच भोलतो जावतू आवच। वा रे वा। जर तमार कुंडलिनी शक्ती जागृत वेगी वे, हा, तमार कन देह दृष्टी प्राप्त वे तो तमार प्रसादी लुचू मा। वा रे वा। ई भजन चाय मन। जरूर। तोन हरावचून, तोन कुटूचून, तोन मारूचून। काई बाई मनक्या नाही सरापे दरापे कशेन दोचो। वा रे वा। काई फरक पडेनी मार, म जनच को। आहा। भकम देख टीटी दिटो मा। हमारी जलती तो तुम्हारी क्यों चलती? चलती। वा। बाबू। हा। ऊ मनक्या छेनी। वा, वा, वा। हा? हा। नव लोकुरो लगाला मेळ सजन रे। ओला काजा भगतीरो खेळ रंग। ए हाव। नव लोकुरो लगाला मेळ सजन रे। ओला काजा भगतीरो मेळ। ए नव लोकुरो लगाला मेळ सजन रे। ओला काजा भगतीरो मेळ। ए भिया। ए नववे ताणी किदे राम मेळा। ए भिया। चले जा रे दसवेरो चा केळा। वा, वा, वा। ए राजीवळेरी नागला वेळ सजन रे। नव लोकुरो लगाला मेळ सजन रे। आ, देव पावण्याशी गेलो। माझा मीच देव झालो। आवडा धृतराष्ट्र आंधळो रा, किती आंधळो। वा रे वा। काई दकाय वन? काईच कोनी दकाय। संजयन पुचवू, संजयन। आहा। असे बकमच फोकनेच जगेम। बकम आंधळे छ। अरे तमेन म बोलरोच कुणसे पद्धतीती? ई कळी चाय। ई कळी चाय। आहा। आ? तोच भजन्या। आंधळेर हातेम देना के किली रे, घर किदे केरे। केरे हवाली। ओरिजिनल मनक्या बार बेटोच तमार घरे रे। शाबास। वन माईलो। वा। तम देव बणोचो, तमार पगू पडूचू मा। शाबास। पण तमार घरे चोर छ चोर। वा रे वा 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 वा। सावत्या माळ्याने बाग लावला सत्वाच्या केळी, मोठ वर देतो आरोळी। आहा। आ? वा। बाबू? हा बरं। मळ्यामध्ये झाड लावलं, शेरूचा त्याच्या शेजारी बाबूळ लावली येड्या मूर्खानं. मूर्खानं. आंधी खंदला घर भरमाई दाराला देली. वा. शाहू बसवलाय दारीन जागा चोराला देली. देली रे. पण शाहू कुण छ? चोर कुण छ? ई वळखोनी। ई वळखो। वा। वळखच आप सवारे परभात ताणी वो। म ऊ भजन का कररो कोनी, तमार गामेम लढाईर मोसम छ भाऊ। हा, करण आम कर रे। मार मुंडो फुटो छ, मार भजन केनी लागच, पण म लागे दूनी। अरे वा। का लागे दूनी? हा, हा। परमाण तमेन ज्यादा आय, मन कमी आय। वा। पण मुंगरीन कसे अंध होचो? हा, बरं। एखाद वेळा जर कनेर गामे सामू आय तो। हा, पच काई करियो? आता चलायो तम, डेरिंग तमार। सोता की गली में कुत्ता भी शेर बनता। ओवडी धोती सहित वतारले हम तो पच काई करियो तम? कोनी वतारे? बस आयो केप तम चंडी प? वतारे नी, वतारे। तम काई जरी के मन, म वतारेवाळो मनक्या छेनी। अरे वा। फक्त अतराज के जाऊं छूं, तमेन मालम ये तो दो मार झोळी ले सारू आय छूं। अरे वा। म डेरिंग कररो कोनी तमार नी। शाबास। म मांगरो छूं। हा बरं। ज्यादा हुया तो लेना। कम हुया तो लेना, ज्यादा हुया तो देना। म ले सारू आय, म जनच को। वा। म कतीतरी कमी छूं। कमी छूं। ये मुद्दे कार्यक्रम कररो छूं। नऊ लोकूर किदे मेळ, येन कच भक्तीर खेळ। खेळ। नऊ गडी एक झाले, दहाव्याच्या घरी गेले, दहावा हिंडे रानोवनी. शाबास। याला आणलाय धरुनी. वा। नऊ होते 10 झाले, 11व्याच्या घरी गेले. गेले। वाटेवर होती नार, तिला केलंय साथीदार. शाबास, टेस तुटत आज। तुटत आज टेस। तम बेसो रे बराबर। अनिल। हाव। येदून जोरत बराबर बेसो, टेस तुटत मको। 10 होते 11 झाले, वाटेवर होती नार. नार। तिला केलंय साथीदार. शाबास। 12व्याच्या घरी गेले, लावा 13व्याचा मेळ. मेळ। अतरा जल्दीच काय हो माईन जाणो। डेरा तारोज कोनी, आचे आचेर फसरोच वच। अरे वा। डेरा फसरोच कोनी महाराज? जरूर। पण वात कशी वेगी? कस र? तेज मालक छ पहिल्या वर्गेम न बोलेवाळ छ मॅट्रिकेम। हानो फरक पडरोच नी। वत वात खारीची। अतेर टेस्ट सांभाळेवाळो पहिलाम छ। आहा। अन बोलेवाळ लोक दहावा वर्ग शिकरेच। दहावा कोनी। हा? फायनल करन बेटेच ये 15वी वाळच। बाप रे। ये फायनल पण काई करीची? आहा। मास्तरेपेक्षा जर विद्यार्थी हुशार आहेत काय मातो कुठलं? हा बरं। तम कतराई बरं का, तमेन टक्का देवाळो कुण छ आता? तमेन टक्का देवाळो कुण छ? बुंबडी मारो परभाताणी। अरे वा, वा। तमेन टक्का पडेवाळ छेनी, कारण का? आहा। उ माटी ओतरा लेवलेर छेनी। छेनी रे। श्याम महाराजन काई मालम? काई मालम? ढोर वावरा खारेच, ढोर चररेच। अरे वा। आणि इकच लांबडा वदरेच, मारकन सर्वनाशक से फूक नाकू छू। कुण निंदाळ्यान जाळो, वेंडी खोपडीर छो काय अर्थ? टांडरी घर कशेन घर जाय तू? सर्वनाशक पळाटी मारू, राऊंड ऑफ पळाटी लावू छू मग। हाव नी। थेट येती भैसाती। वा। कशा निंदाळ्यान जावं लागत? काय जार काम छे? साठान मार्गामेर लोक कोण जार का? तोन काय आवडी वात लागी बस? अरे वा। तू काय मोदीच काय घरे रो? हीड। कतराक पिसा दे मेलोच लोकून? 73.5 कोटी रुपया। मन कळत नार, धोतीन उझिकला छन। काय बडा बोलो छो तम? हा, बडा, बडा ही रे। अरे रावण्यार घर काही कमी रे बडा? काहीच कमी नाही। 7 कोटी। तांबो। 7 कोटी। पितळ। 7 कोटी। लोखंड। 7 कोटी। सोनो रे। एक दन सोनेर टोप नाकन दुसरे दन समुद्रेम फेकदा। आवडा टांडरेर लोक आतेन फटकडा आत काढ नाके रे। शाबास। आपणो काही विचार। मन काय धोयची मुंगरी ती? मग तो धराय न जायची। अरे वा वा। धो। धंदो सामार धराय रो। पण मग भजन गलत बोलेवाळो छेनी। छेनी रे। तम मन एक मतदान न दिने तो चालिये। चालिये। मार सीट पडगी तो चालिये। आहा। पण मारकन गर्व अभिमान छेनी। छेनी रे, छेनी। कारण भजन कच, नऊ होते नऊ गड्याचा लावा मेळ। आहा। 13व्याचा लावा मेळ। नऊ गडी एक झाले, दहाव्याच्या घरी गेले। गेले। दहावा हिंडे रानोवनी, त्याला आणलं धरुनी. वा, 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 वा। 11व्याच्या घरी गेले, वाटेवर होती नार. आहा। तिला केलंय साथीदार. 11 होते 12 झाले. आहा। आणि 13व्याचा लावा मेळ। मेळ। अरे वा। येन भक्तीर खेळ कच। जरूर कच। येन भक्तीर खेळ कच। मारकन ऊब ताकद छेनी। अरे वा। भगवान को हाव। दिसे ते नासे। न दिसे ते ब्रह्मरूप असे। गीताम कृष्ण भगवान अर्जुनेन को। को। प्राण अर्ध तो ऊर्ध्व करावा, व्यान नाडीचा काढावा, आहा। हृदय बळेची ओढावा, न्यावे दशम दारा। वा। दशम दारा करा, त्याची परमात्मा करा उलटी, दसव्या दारी पहा त्याची दृष्टी। वा। हा? हा, बरं। प्राण अर्ध तो ऊर्ध्व करावा, व्यान नाडीचा काढावा, हृदय बळेची ओढावा, न्यावे दशम दारा। वा। बाबा, हा, बरं। अन जनई भगवानेर वळख छ। वा। जते लगू अर्जुनेन भगवान कळो कोनी। शाबास। विराट रूप कृष्ण भगवानेर दिटो कोनी, वत्तानी वन ऊ मानो कोनी। जरूर। पण जेदन विराट रूप दिटो, आहा। वदन देव मानो वन। जरूर रे। वन माई कृष्ण दका, वा। बारही दका। दकाव। जसो छोरा एकांदी छोरीन देखी आयो, आहा। अन वती प्यार वेगो की लोटा माई छोरी दका, वन सपने माई दका, आवते पै दकाव, वावडी माई दकाव। वा। ई दृष्टी तमार कन चाय। छेनी रे। तम जर ऊ दृष्टी वाळ विय, आहा, तो तमार पग उपडेन तयार छु। मोकाट भजन करेवाळो मनक्या छेनी। वरे वा। पायंडेप धासेवाळो लवारा दोरा तोडच। शाबास। मोकाट धासेवाळो हंगन भरच। जरूर हंगन भरच। दी कडी भजन बोलेवाळो छेनी। आहा। मन तम पाचही दन बोलाय महाराज, म राउंड अप भजन दुसरो बोलेवाळो छेनी। छेनी रे। हा, तम असे 50ही महाराज मोपर लान पटके। काही फरक पडेनी। काही फरक पडे। हे दररोजेर धंदा छे। हमार धंदा छे। अहो कसं सुही उशी वन आहे काय हो? आयेनी। धनगर छेळी चरारो। हाव। मिंडी चरारो धनगर। लो, अब तमार वात तमेन दाब दाब। सांभळनी रे तू। हाव। अन धोबीर कोरी जाव धोणो धोय। वरे वा। धोबीर कोरी। जाव धोणो धोयन। जना भाटा वतळान देखलं, राणी छाप रपियार पोटली। पोटली हेट। सु गरमी करन धो। धो। सु गरमी, गरमी केर? राणी छाप रपियार। शाबास। धनगर देख लिदो न धनगरणीन को। हा। कोरी आवच कला, सु गरमी करन धोवच कला। धोवच कला भाटा। तू जो कला वरांग 7 वाजता न भाटा वतळान द्या। हा, हा, हा। भाटा वतळानी पोटली काढले को धनगर। बापरे। ई आईन धोई। आहा। सु झाली हिवसी न कमरला पिवसी। सु झाली हिवसी न कमरला पिवसी। पोटली काढले गे। लेगे। पोटली कोई काढले जाय? पोटली जतन रकाडो। अरे वा। आचे आचेर पोटली काढले गेलो। लेगे, लेगे। हानू खेणो। हा बरं। हानू हसाळणो। वा। से लोक गमा दिने जर मोपर खोळो चढा लोकून लावनी। फोकनी आव। घरेर जणी पाणी द्यानी सुधाकर महाराज। हा। पिसा कशेल लिदो? आहा। फुकटेरच काई? गणेन पिसा छ। वा। एक शाळाम से शिकच, कोई चपरासी वच, कोई कलेक्टर वच। हा बरं, कोई वतराज शिकणोन, वतराज बकणोन, काई होत? पब्लिकन जाय तेर मार खेणोच। शाबास। मुकाबला कोई करो। हा बरं। पण पब्लिक थमाडो भजन्या कच। जरूर कच। पण मतही बोले दो। वा। किंवा बोले दो, ऊ कोनी केरो म। हाव। मग पायंडे बी हसाडू छु, बोलन बी हसाडू, तमार वेळा का हसेनी? तुझं मनक्या मर गे, डोकरी जतन कर रे बी। काही भजन बोलो छो भडा। हा बरं। मत दोनी मन पिसा। ये सुधाकर कच नी। हा, झुमक्या वाळो। जॉनी लिव्हर कसेन छ पिक्चर? कसेन छ? झक मारेन छ। ई जॉनी लिव्हर छेनी पण हमारो। या अमरीश पुरी कूट खाऊ आखरी पण। अरे हीरो तमार चाले दिये, चाले दिये, पण आखरी? आखरी बांध बांधन कुटच। बांध बांधन कोनी, फुक फुकन। मस्त रो। आछे रो। आछे छो। हा, आछे रो। आशे करियो तो तमेन कोई आवंडार पर बलाव कोनी। शाबास। हिंडो। हा, बरं। कार्य करो। वा। म जर गलत बोल रयो। हा। दुसरी फेरी माझी भांडो मन। शाबास। म तमार सदर्यार वात करो छु। मन काई छेनी। हा। तम हजारही गाळी दिने तो। हा, बरं। फक्त सदरेर वात करो। पण अबोधून सदरावजी कशानी ये वही माई? कोनी, कोनी आनी। वही चली गी। बुडीता सेजना। देखवेना डोळा। म्हणून कळवळा। येत असे। अरे डुबरे ये जन वजाळेम लाव। लाव, लाव, लाव। हा? हा बरं। हनु मत करो। हापसीर दांडो हलाय साय पाणी पडेनी महाराज। शाबास। हनु तट हुबरो तो पाणी आयनी, लोक पियेनी रे। ओन हलाणू लागच भडा। अरे वा, वा। काई मोटर छेनी रे। छेनी रे। ऊ नाम लेणू लागच। हा। भगवान जागृत रे बापू, काई अंटे रे भगवान। हनु हसाडन काढतो। केन? केन हसाड, हसाड केन हो? मुकाबला म्हणजे काही वात छे का? दिची काय? देख बा तारी चारी। हा, दिया तो दो। देख, तू पड जायस रे बापू। म पडू नी। हमार बँक बंद वे जाय। हा? हा, शंकर पवार, हमार पवार साहेब सामुती 51 रुपयार मानधन आयच। वा। अनिल, हाव। म ऊ कोनी केरो। मनक्या देव छ। हाव। मनक्या देव छ। पण वात कस? कसर? एक भजन बोलू छु। हा। तू छोड दे खानेरो अभिमान मनक्या। छोडो रा सोदार अभिमान मनक्या। ए, राम रोयो वने माई जाना। तिन्ही तालेरो कळतो तो वने। सीता लेगे ओरी रतन मान मनक्या। छोड दा सोदार अभिमान मनक्या। रामेन तिन्ही ताळे माईर कळ। कळ, कळ। आपणेन तो आपण टांडरी केर कामेन जाव जक मालम रेनी। रेनी, रेनी। हॅलो। ओ। पंचा तार फुफी आयच काय रुया रे? काही मालम। पामण आयच घर। तू कत गो तो? मन काय मालम किमकी कवाळ लगानच को। अरे बाप रे। सोतार भीर खेळ देच काय तर। हा, दो या, दो, दो। दो, दो या। दो या, डबल आयेनी आवी। हा, आवचो, आवचो। कटाळा कोई तांडे ते आबू। कोनी, आवचो, आवचो। काय मुंगरी धोरे लोकन काय आवा डबली? धोय द, धोय द। हा? कमलबाई जाधव, मार भेने सामुती 21 रुपयार मानधन। तांडेर भारतीय तो मारा एकड़ा हो। दनी, जाय दनी, वडी जाय दनी। वन बकम तो पण दर्शक तरी दो है हाडी। हापसी दांडो लाग जाय वरसर को। हा, वो मलके ते आयच भीक मांगे ना। थांबे याडी। हा। काय नाम कनी? सायंतराबाई किशन चव्हाण। वर सामुती 11 रुपया। ये 100 रुपया वाटाले जाऊन चर्चा आहे। पडगे काय याडी आहे? याडी दे काय? हवे कवडी नुकसान तेरा सत्यानाश आहे। 100 रुपया पडगे बाई। हा? याडी सात जावळ रे, मग पग मेल देतो। हवे, भेंडीचं काय को? 20 दे नाकी, 300 कमा नाकी। हा? मन काय करे जाडी पिसा बकम कमाली दो आमा। हा, बोलूच, बोलूच। कनी बाई? हा, पुजारी जणी अनिताबाई पुजारी जणी दिनीचा। आओ। बेन, बेन। 11 रुपया तमार ढेरलू जणी पर्यंत, पण ये मार धणी बेटे जणी आता। ये निरा दाबते हिंडच, मन काई लेणो छेनी, देणो छेनी। ठालोच मंगाळो झुडते हिंडच। उल्या, उल्या, उल्या। लाय रे थांबेल। काशीनाथ जाधव, जोड पिंपरी। हा, काशीनाथ जाधव जोड पिंपरी, एर सामुती 51 रुपयार मानधन आहे। हा, डोकरार साडू अनिल। हाव। करण केरच। अरे वा वा। या। ए या। तमेन खरो देव केजाव छु एक। केजो या। भजन रात भरी और कोनी केरो। वच, वच, वच। ध्यानेम रकाडो। हाव। देव कती छेनी तमार सारू। वा। ई देव छ। वा, महादेव छी। ई महादेव छ। तम पार्वती छो या। तम पार्वती छो। तमारा औलाद गणपती। गणपती बेटा बोडीर भरोसे मत जावजो। मत जावजो या। मालकेर चोरन मत खावजो। खाई नी वो। मालकेर थाळीन थाळी लगान खावजो। ईच छ तमार केणी। मालक बी आता। सामकी याडी। हा, हा। उमरीगडेम। वा। पळवण से याडीच कच। याडीच कच। हो ना? याडीच कच। कोई मोटी याडी केनी, कोई नानी केनी, कोई मासी केनी, कोई फुफी केनी, कोई फुफी केनी। याडीच कच मुंडो भर। काळ भुरच उ काई ब्युटी पार्लर किदी कोनी, चेहरा धराई कोनी। वा, वा, वा। पण वन लोक याडी का कच? कार? हा? आहा। सामकी याडी एक गीत बोली अनिल। बोली, बोली, बोली। बंजारा समाजेर संस्कृती केजाऊं छु तमेन या। केजो, केजो बा, केजो। तमई होळी दिवाळीम गीत बोलो छो। हा। आचो मलक छ। वा। तांडो बकम डिटो अनिल म। हा, पण पोकरनी तांडे सरी। पोकरनी तांडे सरी कोनी डिटो। वा, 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 वा। तांडो बकम डिटो रे। तोनी ठणक चारी ती महाराज तांडे। कोनी ठारी ती कोनी रे। हा? मन मोहन फसा रे। वा, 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 वा। श्याम, श्याम। श्याम। फसाय कोण रे? फसाय कोण रे? आचो, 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 आचो। जाणन कुचू। Yes. Yes, no, right. Right. मारू करो फाईट। हा? बाया तू। बेन, बेन, बेन। इदे मन आवतरा बोल लीधो, येती ऊपर मन आयनी। ई माईक मेल दूचू, अन तम बोलू करो। बराबर छ? अब मन जतरा आये, ओतरा क्यों? तमार महाराज ज्यादा हुशार, मग कम हुशार छो। मग काई केर छ? वो जास्त शिकमेलो, मग कम शिकमेलो। जितना है उतना बतावे, ज्यादा कहाँ से लावे? शाबास। अब मुरा भेसी दच 10 लिटर। हाव। अन गिडाळी चिबडाळी उकारी कराळ 3 लिटर। पण तम वो चिबडाळी भेसी बेस ना कोण कशाला काढ मेले? शे मुरा लान बांधून अशी लांबी। महाराज पिसाला लार। वो भाई, वो पिसा तकाडी ओडी निकळ। अरे हाव, मरीज पिसा पिसा कर। जाय थोडी पर एक प्रश्न उत्तर तमार। रातभर प्रश्न उत्तर चालू तमार। थांब रे, मन आटाय दो रे। हा, गयाबाई ज्ञानदेव पवार, श्यामेर वडील, एर सामुती 21 रुपयार मानधन आयच। ओ बाई देखरी तार हो पटकन। हा। चल, चल, भाऊ। बाया तू चांद तारा ती शीतळ रे बाया तू। वा, वा, ओ। ए, थांब रे। कळलो कर मग। हा। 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 शोभाबाई आणि एक डोकरी छोरी आणि विठोली बाई। हा, विठोली भतीजी, ओर नाम बाई ना? सरेशाबाई। दोई सामुती 51 51 रुपयार मानधन आयच अनिल। वा, वा। की सामकी याडी एक भज गीत लेणू करण। वा रे वा, वा। बाया तू चांद तारा ती शीतळ रे बाया तू। वा, वा, वा। चांद तारा ती शीतळ रे बाया तू। बाया तू दुखियारो दुख हटायो रे बाया तू। तो सोनो जाणील, हा। आणि पितळ तो पितळच। पितळच। ऊ सामकी याडी। वा। संसार सजाई संसार। सजाई रे। संसार तमेन हमेन किडी मुंगीन छ, कुत्री कुत्रान छ। जीव जंतून छ। पण संसारेरी एक गत केजाऊ या। काई छ? मनक्यार विश्वास बाईप रेणो। बाईर विश्वास मनक्याप रेणो। वन कच संसार। शाबास। इस्टेट मत रे दो। मत रे दो। पण दोई जणार गोडी रे दो। वा। ईच खर भक्ती छ। जरूर छ। कैक डोकरा डोकरीती 12-12 वरस बोलेनी। बोलेन, बोलेन। आणि ऊ डोकरी ढावलेम रोज। रोज, रोज। बोले चाले री, भूक लागी रे गेनी साहेबा। बोलो जन काकून बोली? जना काई वेगो तो? जन काय वेगो? काई वेगो जना? डोकरा का पाणी दनी दुनी। हा, हा। बाटी दनी दुर्नी। लीन खोनी। तू काई सुदो छेनी। गाडी आहे। छ चारू कंती कुटाई जको कुटाई। आहा। हांगा हांगान मराई जको मराई। वा। रिसागी। रिसागी। मुंगफळीसी आंगळी रो। आहा। काजळी आखी रो। याडी। बोलो ना चालो रे साहेबा। बाप रे। तोर गीत। सामकी याडी हानू कोनी की? तोर गीत बी जावत। आहा। स्वर्गेती सुंदर याडी तारो घर ए, याडी तारो घर। ए सोने सरीको सजाई संसार ए, सजाई संसार। ए याडी सामका भरन उरी हो। रे। ए स्वर्गेती सुंदर याडी तारो घर ए, याडी तारो घर। सोने सरीको सजाई संसार ए, सजाई संसार। ए भिया। याडी सामका भरन उरी रो। रे। ए धन केणु ओ जेतालालेना, जेतालालेना। तरस लागी सपनेमा ओना या, सपनेमा ओना। पाणी दिनी ले जान ओरे कनानी ए, स्वर्गेती सुंदर याडी तारो घर ए, याडी तारो घर। सोने सरीको सजाई संसार ए, सजाई संसार। ए याडी सामका भरन उरी। रे। 13 दन नाम काढेन लोक आपणो, 13 दन। अरे वा। आबे लगू चांद सूर्या धरती आकाश वत्तानी नाम छ। नाम अमर छ। वसो नाम कर जावा, सपनेम पाणी पराई जेर नाम। सामकी याडी। कोरो नाम ये सामकी याडी पाणी फेक दिनी हमार डिले। वा, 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 वा। कोरोना आयो तो तमार साम? आयो तो, चारी वडी आयो तो। काई करो छो कमाई कर? आहा। केर कुण छ? कोई केरी छे। कोई छेनी। वा। जेर जेर परिवार, जेरो कुटुंब आछो रकाडो। आहा। कतराई ज्ञान किदे तो ज्ञान बोल बोलन सग पागल वेगो म। वेगो, वेगो, वेगो। ज्ञान। भगवान केनी तर काय नी, भगवान देव बाजारचा भाजीपाला नाही रे। देव अशान पावाचा नाही रे। मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव। आहा। देव अशाने पावत नाही रे। देव बाजारचा भाजीपाला नाही रे। ऐका ना भाव जीवाचा, जीवाचा भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा। मनाचा। भक्तीविना उद्धार नाही कोणाचा। कोणाचा। म कत केरो छू भक्ती मत करो कर। वा रे वा वा वा। परबाती हांगोळी करन मालकेर पगू पडली, तीन हात जोडली तो भक्ती वेगी। वेगी। धोको छो क तम? धोकच वो। का धोको नी? वो धोकच। हा? आपले समोर पिपीन ठोकच, वो ढेर धोकच। ये तांडेम दारू पिये नी। आता कुण केरोच पियोच करन बापू? हा? हाव र। धोको नी? वा। धोको छो नी? पण दवाळी दसरा आहे। हाव। एकांदन सोनो लायजे ना। वा रे वा। रोज धोको। धोको, धोकच वो। हा? धोकच। हा, रोज धोको। धोकच, पण ये पिपीन ठोकच 4 वाजता कधी काय धोको? खरदडीवाळे महाराजेन बाई धोकच रोज। वोन तो दररोज धोके बापू। परबाती एकदा पगे पडगी। हा। सांज 4 वाजे ताई उठे तो उठे नी। हानुच। हा। हात जोडन विनंती बेटी मंडळीना, हुई सेवा मेलू तमार चलणे कन। बोला, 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 बोला। नेमकाच पब्लिकेन जागेप लावून छून टाइम वेजाज भेना। हा, हा। मराठी धणी गजलारती कर मुकाबला काई बोलू जना। वा रे वा, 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 वा। लोक गमाना के पुरे घरे व्यवहारच मोठे बेटा कन एकही गुंठा वावर वेच मत भेना। वा, वा। सातबारा कोरो करन व्यवहार चलाईस तो वन व्यवहार केनी जना। जरूर, जरूर। रातभर पब्लिक उठे देतो तो कोनी पोकरवाडी टांडेर भेना। पोकरनी तांडेन। पोकरनी टांडेर। पोकरवाडी कोनी, पोकरनी। कुणसी रे दा? अरे पोकरनी। पोकरनी की की नी नी। अनु केरो छू। मार काई बापेर धारो छ। हा, कनी? हानू खुश रकाडो बाप सेन रे। हिंद, जय भारत, जय सेवालाल। कोनी, ज्यादा कोनी, ज्यादा कोनी बापू, बोले तो छे ना। हेलो। हा, विजय महाराज।